नाज़रीन, अदसाब अदालत पारां अॻूणी सदर आसिफ ज़रदारी जी दरख़्वास्त मंज़ूर कई वई आहे। ख़बर सां शेयर कंदासीं। इस्लामाबाद खां अॻूणी सदर आसिफ ज़रदारी जी तबियत ठीक नाहे। फारूक इशनाक जो अहिड़ो चवणु आहे सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले बाद रेफरेंस ॿीहर खुलियो आहे। आसिफ ज़रदारीअ जी जाइ ते पेश थींदुसि। फारूक इशनाक जो अहिड़ो चवणु आहे। ख़बर सां शेयर कंदासीं। इस्लामाबाद खां जिते अॻूणे सदर आसिफ ज़रदारीअ जी अॼु हाज़िरी खां छूट वारी दरख़्वास्त मंज़ूर कई वई आहे। अॻूणे सदर आसिफ ज़रदारी जी तबियत ठीक नाहे। फारूक इशनाक जो अहिड़ो चवणु आहे। जॾहिं त फारूक इशनाक जो चवणु आहे त सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले बाद रेफरेंस ॿीहर खुलियो आहे। आसिफ ज़रदारीअ जी जाइ ते पेश थींदुसि। एहतसाब अदालत पारां अॻूणे सदर आसिफ ज़रदारीअ जी अॼु हाज़िरी खां छूट वारी दरख़्वास्त मंज़ूर कई वई आहे। फारूक इशनाक जो चवणु आहे त अॻूणे सदर आसिफ ज़रदारीअ जी तबियत ठीक नाहे। जॾहिं त सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले बाद रेफरेंस ॿीहर खुलियो आहे। आसिफ ज़रदारी जी जाइ ते मां पेश थींदुसि। एहतसाब अदालत पारां अॻूणे सदर आसिफ ज़रदारीअ जी अॼु हाज़िरी खां छूट वारी दरख़्वास्त मंज़ूर कई वई आहे।